राधे राधे, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी दामिनी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं तो अच्छा हूँ, आशा करत हूँ आपो मन अच्छा हो। तो संगवारी हो, सुबह के बेरा में ब्लॉग के स्टार्ट होत हे, समय 8 बज गे हे। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो। आज के शुरुआत चवी रानी से होत हे, चलो दिखात हूँ मैं। हाँ, देखो संगवारी हो, चवी रानी ह अभी धूप सेकत हे आंगन में निकल के। ये चवी, ए बुग्गी, ए ले ले। देखो संगवारी हो, कतना मस्ती करत हे चवी हा। अउ ये मंकी कैप ला कल ला हूँ मैं हा, अउ लाए रहेन ते छोटे हो गे रहिस हे। अउ ये वो दिन लाए रहेन तेन गरम कपड़ा हरे संगवारी हो, मस्त होइस हे। हाथ मन थोड़ा बड़े हो गे हे, मतलब थोड़ा बड़े साइज में लेहन हे नहीं का, काबर एकदम बच्चा मन थोड़ा जल्दी जल्दी बढ़थे ओकर सेती। हाव, हाव, तो देखो हुंकारी दे संगवारी हो, है ना चवी? या, ये कैसे चवी? अबे हाँ, ख्याति ला नहाहूँ जात हो संगवारी हो, ओकर स्कूल के टाइम हो गे हे, है ना चवी? दीदी ला नहाहूँ, कैसे बेटू? है ना? चिकचिकात रे, इधर जा। कैसे चवी तोला चिकचिकावत हे? धूप हा आँख में आवत ना बेटा? हाँ, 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 हाँ। कहाँ गिस पापा ख्याति हा? चल आ रे नहाहूँ। ये दीदी भागत बेटा, नहीं नहाव कहिके। हाँ, हाँ, दीदी भागत हे, ख्याति दीदी हा। हाँ, देखो संगवारी कैसे हुंकारी देत हे। हाँ, हाँ। तो का करथस पापा? नहीं पूछत हूँ। काय वाले हरे? नारियल तेल। नारियल तेल। ए रानू, ख्याति वहा दे संगवारी हो, भागत देखो, नहीं नहाव कहिके। अउ गुड़िया बैठे, एती भैया मोबाइल चलात हे। अहू नहीं नहा हे, अहू नहीं नहा हे। दोपहर में कहीं काम से आवे देरी होत का, तो के बज के टाइम ला देख। अभी मोबाइल चलात हे का? ए ख्याति, चल बेटा, चल, चला। तो ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहा, मैं ख्याति नहाहूँ, ओकर बस के टाइम हो गे हे। तो चलो, आप मन ब्लॉग में बने रहू। तो संगवारी हो, मैं हाँ छत में अभी। अउ देखो संगवारी हो, देखो हमर मिर्चा कैसे सफेद असन हो गे हे, मोर समझ नहीं आते हे कैसे, धूप के कारण हो गे कि काय कारण पता नहीं, लेकिन ये सफेद सफेद हो गे हे, लाल मिर्चा हरे तेन सफेद हो गे हे। देख, काय कारण हे पता नहीं। माँ ऊपर बैठे हे संगवारी हो, हमर गाँव के इहाँ लोकेशन, वहाँ सबके धान मन बगरे हे, अभी धान लुवई चलत हे। तो ओ तरफ हमर गाँव के तालाब हे संगवारी हो, उदे दिखत होही, जूम करे हूँ मैं ह। ओती पूरा खेत वेत हे, तालाब उलाब हे। अउ ये तरफ घर वर हे सबके। अउ ये हमर छत के टावर हरे। ओ तरफ ले दिखात हूँ छत ला। मैं हाँ इहे बना हूँ, का बोलथे, गोबर के उपला बना हूँ संगवारी हो, एदे वो छत में गोबर के उपला। अउ ये नीचे देखो, आंगन में भी मिर्चा सूखा हे। ये छोटे वाला छत हरे नीचे के, अउ मैं ऊपर वाले में चढ़े हूँ। एदे सब ई तरफ खेत वेत हे, मस्त लोकेशन हे। ए तरफ पूरा खेत हे संगवारी हो, पूरा दूर दूर तक खेत ही दिखही। ओकर बाद तहाने ओ साइड परपोड़ी हे, ए तरफ बड़े पथरी, अउ ये छोटे पथरी, हमर गाँव छोटे पथरी हरे। तो चलो मैं नीचे जात हूँ संगवारी हो, मिर्चा ल देखे बर आए रहे हूँ, पापा बोलिस त, तो अपन ब्लॉग में बने रहा, मैं नीचे जात हूँ। तो मैं आ गे हूँ नीचे, चवी ह सोहे संगवारी हो, है ना चवी? ये कोई तो करथे रे, गुस्सा हो गई है क्या चवी? हैं? गुस्सा हो गई है क्या बेटू? देखो चवी कैसे करे संगवारी हो। तो चलो मैं कपड़ा धोहूँ संगवारी हो, आप मन ला लेके जात हूँ। तो संगवारी हो, ए दिन मैं पूछे रहूँ कल के ब्लॉग में, मतलब आज सुबह डाले हूँ, कोई नहीं बता हा, नहीं जानो का आपो मन हा। अब ये दे हा, कौन से फूल हरे? एला ना मिर्चा फूल बोलथे, अउ घंटी फूल भी बोलथे एला, मैं बता दे हूँ। अब ये हरे सुपारी, ये गेंदा, अब ये धतूरा बोलथे का? हाँ, वैसे बोलथे। तो देखो, इतना सारा कपड़ा काँचहूँ अभी, तो अपन ब्लॉग में बने रहा। तो मैं मिलत हूँ कपड़ा काँच के, नहा वहा के। माँ कहाँ गे हे दी? ए छवि, छवि हा घुम्मू घुम्मू करत हे। कैसे बेटू?